बढ़िया, बढ़िया, फर्स्ट क्लास। पिछने डाल देखा, ये टुपला बणी फर्स्ट क्लास, टुपला चेणा वाला। अब त यूंदा दिन चलनी पर अगले साल बिकला भी टुपला। अब त काटुल है कि, ये हमारा दगड़ियों घार च हम देखा, और यो काटुल गौं देखा, सुंदर लोकेशन आणु। आज काटुल गौं मा दिखंदा आपते कतका। हरिओम, जय हिंद, जय भारत, जय उत्तराखंड। परी भाई पहाड़ी ब्लॉग मा स्वागत अभिनंदन। अतुल्य देवभूमि की सेवा सौंदी। देन ब्याला ब्लॉग आवल देखलु कि अरसा कन बणदिन जु कल्यु हुंद हमारू। तो अपणी जु हमारी रस्ता छो रोड वेका बारा मा कि कतका तक अभी काम हुई है, तो दिखाणी लग्यां रोला। ज्यादा ज्यादा लाइक शेयर कर्यां ये वीडियो ते। तो आज दिखोला थोड़ा हटके आप तक कि गौं गदे से छूटी गी। तो कखे रान जन री तो जुड़्या रहा आप लोग परी भाई पहाड़ी ब्लॉग मा, और ज्यादा से ज्यादा लाइक शेयर कर्यां ये वीडियो ते। सुंदर देखा लइया की खेती, बारिश से खूब दिखणु होला ते। सामने पैडो पल्ली छाल, अनमिल जाण ठीक वे गौं मा भी। देखा सुंदर लोकेशन। पैडो पल्ली छाल च, अर देखा यो चु घाट का मरगांव सेणु, देखा सुंदर लोकेशन। यो चु घाट का मरगांव, और अभी घाम अचणु च और बढ़िया। देखा त घामा घाम और छैल के डांडी कांडी छिन हमारे अतुल्य देवभूमि उत्तराखंड। सुंदर सेणु देखा घाट का मरगांव। अर यु पैडुल समणी। अर यु नेशनल हाईवे कोटद्वार टू पौड़ीपुल। तो मिलती पैडुल बिटे की, ठीक मिलदी है हमारा वो ये पूरे की वाली रोड मा टच। अर यो च देखा सुंदर गांव। मथी च धार का मरगांव का भी दिखोला आपते बना। देखा सुंदर झरना कुंड देखा एकदम पैडुला मुड़ी च गदर च। सुंदर कल कल बहता जल शीतल सुंदर देखा। और मिल जाणी रोड मा सीधा कुंड। और यो च बगल कु गौं काटुल की सीढ़ी दिखना आपते सुंदर देखा। क्या बढ़िया आणी देखा लोकेशन। धारा मंगरों पाणी देखा सुंदर, यखम पुल चा और बढ़िया रास्ता च। त अंकल जी मिल गे मेरे पुल जी, यखम क्या बोलदेन, ये बॉल ओखना क्या बोलदेन, पैडुला बॉल मा। पैडुला चौकी का मुड़ी। चौकी का मुड़ी, त मैं जरा परिचय करां तो कख बटे छिन। तो जरा मिल। ग्राम गहड़ बटे की। अच्छा, पैडुल से बटे? हाँ, वो खाला बाजार से। अच्छा। त आप मंदिर मा आप गे छा जो नवीन गुरु जी को मूर्ति स्थापना हुई छे? मेरे शुक्रवार जी नु। अच्छा, ये देखा हमारा नवीन गुरु जी का सेवा, अच्छा, जो प्रोग्राम बढ़िया छा, हैं? बहुत बढ़िया, बहुत मूर्ति को, ओ। बहुत भव्य मंदिर बनी चुकू। अच्छा, आप लोग भी जा सकदा। गहड़ घंटाल मंदिर भी बड़ो। आप पोस्ट मास्टर बटे, रिटायरमेंट छिन पैडुल बटे ना? हाँ जी। अच्छा, चलो। किले हुए, मतलब कम थोड़ा सा आपका बारे में बोला कि जरा गौं मा। सुविधा अब होनी चाहिए, वो एक टाइम पर सुविधा नहीं, नहीं जानता। हाँ, नहीं होंदो। पलायन ना। नहीं ना। तो अब तो से गाँव गाँव रोड जानी, तो अब जब वो बाहर बस गए तो वो फायदे का फिर। तब सही बात। नौना बाबा वो पुंगड़ी पड़ने सब भूल गए ना। हाँ। ताकि वो डूचो, वो छुंडो चो। बिल्कुल। है ना? वो पता ही नहीं कहते बुआरी मारी जिन्ना, वो तो घर आने तो तैयार नहीं। जी। मतलब दो कदम पैदल जाने के लायक नहीं है सब। अब हाँ। अपंग बना दिए। हाँ, तो वे मा जना आप लोग देखना होल कि मतलब अंडर एज मा लोगों दा भी हार्ट अटैक की समस्या। जी। हमारे टाइम पे हम मोल भी ढोल जाते, स्कूल भी जाना चाहते। जी। क्या, गेहूं की बोरी भी डालना, सटिंग बोरी भी लाना चाहते। देख लिया, इधर का फिजिकल वर्क छो। फिजिकल वर्क था। हाँ। नहीं, मतलब बुढ़े बुढ़े की 80, 85, 90 साल से ऊपर हाँ जी। उम्र में, हाँ। उनकी डेथ हो जाए। जी, जवान जवान हार्ट अटैक होणु। हार्ट अटैक आणु। तो सब वां की कारण। वां की कारण। फिजिकल वर्क नी। वर्क नी। चलो, धन्यवाद आप लोगों ने कि हम देख चढ़े मा जाण ददिलु बो। ई चढ़े मा देखा, ई उम्र मा भी ददिल मथि जाण, यु धारा मरगा गौं च देखा कि मड़े पुल दिखेण होल मी। आ जाई छो मी ना धारा मरगा साइड मा जो पैडू बड़ा अगले कटी रोड आ रहे, एक च काटुल गौं धारा मरगा के ग्राम सभा च अभी ना। हाँ। जख मिल जाण च। अरे देखा ददी का बुजुर्ग च देखा थी। हाँ, कतका उम्र ददी कान सुण छे जे? कान तो नहीं सुण रहे। नहीं सुण, कतका उम्र होली? 80 साल है। अति तो इधर पैदल जाण ददी ले भी। अच्छा, ये त देखा ली, इतका दान स्थिति मा इतना पैदल जाण ददी कम से कम 2-3 किलोमीटर चढ़े छे। ठीक च स्वास्थ्य पाणी? ठीक च स्वास्थ्य पाणी? ददी कुछ नी सुणी। त कख जून ददी मैत? कांसखेत घंडियाल जना ददी। ये कतका जड़ू भी लग्या ददी थे। 80, 85। अच्छा, चलो, धन्यवाद। देखा इतका बुजुर्ग लोग इतनी चढ़े चढ़ ठीक मथि जाण बार देखा वो चु गौं। तो इतका देखा बुजुर्ग लोगों, पहले लोगों देखा इतका कष्ट इत खई वाले इतका जो को, मतलब ये हिसाब से अपणो घरो खान पान छो। और तब जैखने देखा इतनी चढ़े चढ़ तो मथि चु गौं देखा। माँ छी नु दीदी? माँ छी, हाँ। नाम बता दिया। माँ को? आपो, आपो। मेरा नाम पुष्पा देवी। अच्छा, तो आप माँ छी न? हाँ। दगड़ी रंदी न? हाँ, मैं दगड़ी रंदी। अच्छा, अच्छा। तो इतनी चढ़ाना था माथे, तुम गाड़ी गुड़ी व्यवस्था नी? गाड़ी, पाणी। अच्छा, तो पैदल ही चलो ले, देख ले, दादी बोली, मैं पैदल ही चलो लो, दीदी भी नी च। तो दीदी मैत कख चा? इखी च? अच्छा, चलो। चामी है। चलो, बहुत बहुत धन्यवाद आपको। गई धारा मरगा और काटुलो खुणे रोड, तो मथी च धारा मरगा, यो च देखा, पैडुलो उल छाल मा धारा मरगा का परिवार छिन, सुंदर क्वेश्चन। आज मैं दिखांदा आप तैं कि काटुल गोंग सीधी, तो सामने दिखेण वाला आप तैं काटुल है कि ये हमारा दगड़ियों घार च हम देखा, और यो काटुल गोंग देखा, सुंदर लोकेशन आणु। आज काटुल गों मा दिखांदा आप तैं कतका परिवार छिन, कतका लोग छिन इखम। तो चलना अभी गों मा। तो पल्ली पार जाण मिल गाड़ी लेके ना पड़ेगी। अभी दिखांदा आप तैं तब। तो ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर करें वीडियो थैं, जो हमारू पैडुल स्यूं कु काटुल गों च, जो धारा मरगा की ग्राम सभा। फाइनली देखो, मैं पहुँच गया इखम, जो यो काटुल गों को इखम भैजी छिन। यो धारा मरगा च, देखा, यो हमारा दोस्त छिन और उनकी गाड़ी खड़ी हुई देखा, पिकअप ये वाली। तो मैं दिखौला आज आप तैं कि धारा मरगा की एक पार्ट च जो गों काटुल, और इना अभी देखा मेन मार्केट मा पहुँच गयो मैं उलछाला। तो अभी जाण मिल पलछाला थोड़ा सी दिखौंदा आप तैं कि। जिन देखा काटुल गों बटा है, नाम बता दें भाई थोड़े हमा। त्रिलोक सिंह नेगी। अच्छा, ये देखा त्रिलोक सिंह नेगी और भैजी छिन, वो गाड़ी च अपड़ी। तो वो अपड़ी पौड़ी दिल्ली सब जगह जांदा होला भाई। हाँ, सब जगह। देहरादून, देहरादून। सब देखा। तो उनका गों मा आया छा, गाम तपड़ा चार भैजी दगड़ा हम चाय पाणी पिया लिख मा। और फूफा का बगल पड़ोसी छन, मतलब एक ही खोलदार था भाई। हाँ, एक ही खोलदार, एक ही परिवार, एक ही परिवार, सारा भारी सब। तो मिल एक ही परिवार च गों हमारू। हाँ, फर्स्ट क्लास। देखा, और भैजी दगड़ी के गाम भी तपना चाह रहे, चाय पाणी पिया ली। चलो, धन्यवाद। गर्ल्स स्कूल च, इना भी छिन देखा कुछ परिवार, और इखम देखा you market च, और इना गों घार में तुम अभी दिखोल पलछा बड़ा खने, ये हमारे सब्सक्राइब भी है, तो भैजी कॉल आया स्पेशल, तब हम और आप तैं दिखोल में गों की सीरीज आज। दगड़िया गोर पल्याण छिन सुंदर यो चुं घार। तो बहुत पहले छो मी। आई कामधेनु गौशाला च। देखा भैजी का इना पूरू देखा पाणी च, सब कुछ देखा साग सब्जी लगाई चुं इना, इना देखा लैया खेती हुई च। अरे सुंदर बछरी देखा भैजी। ये ले। क्या स्वाणी बछरी देखा थी। लकड़ा लुकड़ा खूब छिन देखा। इना बड़ा दिखा दिन मी हमारे सोनी भाई का घर है, जो गों मथी चा। तो अभी की बस गिन भैजी देखा। और अभी पल पार दिखोला आप तैं देखा। देख बड़े को मकान सुंदर देखा। पूरा देखा हूँ जंगल लगने जगह बटे बच्चों को बाना देखा। ये हिसाब से कवर हुई देखा। फर्स्ट क्लास मकान के सुंदर गुठ्यार देखा इमा लंबू चौड़ू। देखा सुंदर। ए देखा। जय श्री राम झंडा भी लग्युं च एक सुंदर। निवास में प्रवेश देखो, महिला सशक्तिकरण, यो भैजी घार सुंदर। हम आप तैं दिखाणो तो देखा, यु गौं च हमारू, फूफू गौं मेरो, तो बड़ा रिक्वायरमेंट है, जब मैं जाणो छो अभी वे गौं मा, जो कि काटुल ग्राम सभा च, दिखाणो मैं आप तैं। जो सुंदर लई की फसल च कर सुंदर देखा, यु भैजी का पूरा खेत कर्यां छिन सुंदर, अर यख मा गदरू, अर यु च गौं। उना च अयाल, कभी दिखो लाणो टाइम। देखा छचपटी वाला रस्ता छिन, देखा कै हिसाब से एक पुराना लोगों बड़ो कष्ट खाया। देखा सुंदर लई खेती हुई, देखा सुंदर लई का फूल लग्यां न। और पलछाला जाण मिला भी। और यो जो पुल गौं कु पैदल रस्ता, अब तो रोड ह्वेगिन। और यो जो काटुल गौं, थोड़ा सी मौसम भी अभी करवट लेणु च आज। काटुलो कु पुल, देखा क्या गदना खूब पाणी बगणु च। सुंदर लोकेशन। इना बटे मैं देखा पैदल होते हुए, और यो अयाल मुल्ठी जना बटाणु च, यो गदरू देखा। और एक नई सीरीज मा आपका बीच मा जु गौं च हमरू काटुल जु धारा मरगा के, और ये ओली रोड तिल गया। और you inter college, girls college Paidul, और यू एक मार्केट देखा। और पैडुल गौं देखा, समणी मार्केट। ली। यू च देखा भैजी गौं सुंदर। फर्स्ट मकान मा गया हम अभी। खूब तैलू च भैजी भाई हमें। ये। ब्याह पर से बरखा ठंडू छो। देखा सुंदर गुठ्यार छिन ना। त आज हम छा यां काटोल गौं मा। भैजी छिन देखा काटोल गौं बटे, के ग्राम सभा को आजा? ये पाडलस्यूं। ना, ना, पाडलस्यूं मा छे, पर ग्राम सभा धारामरगां च कि च? आयाल। अच्छा, आयाल ग्राम सभा मांदी गौं है। अच्छा। त कन कन चा पा यखम खेती बाड़ी, त अब बस खेती बाड़ी, गोणी बांदर छिन हुया। अच्छा, तब छुट गया। हाँ। नाम बते द्या भैजी अपड़ु। मनोज सिंह नेगी। अच्छा, नेगी जी। चलो, फर्स्ट क्लास। त आज हम छा काटोल गौं बटे, जो आयाल की ग्राम सभा च। एक कुन्ना उन छा जो जेमा देखा राशन पाणी धरदा छा हम, देखा दी। सुंदर, देखा। और अब तो वेगिन देखा कुठ्यार, और टूट भी गया, पर देखा कै हिसाब से बनावट च येकी। बोडी कु घैर, फर्स्ट क्लास। त कख च बोडी मैत? अच्छा, यु मेरी माँ का गौं का छिन। अच्छा। हाँ, हाँ। क्या खोला तुम्हारो रेगी? अच्छा, खोले का छिन, जब लास्ट मा वड़ा रोड कटिंग च। ये रोड कु टच हुई च, जो रोड आपते दिखोल मिले भी। और वे ग्या काम धाम आप? हाँ, वे ग्या ये। क्या क्या होणु च आजकल काम धाम? कुछ नहीं होणु च यार, काम धाम। यूं दे दिनों घाम तपे होणु च। बस, बस कुछ नहीं। चलो, वे ग्या खाणू पीणू? कपड़ी कुपड़ी धोआ, नहाणी धोणी। अच्छा। बस, कुछ नहीं भाई। गुठ्यार खूब लंबा चौड़ा छिन, तुम्हार खेती बाड़ी त छनी जाओ। हाँ बाबा, गुठ्यार छिन लंबा चौड़ा। अब खाली खैर सुणे आफत हुई जे। खैर सुणे। हाँ। सही बात च। सुबेरम बुलाणु च। हाँ। गडू लगणु च, बिया को खैर सोर है, सोर है, सोर छोड़ भाई। चलो, फर्स्ट क्लास। त अब मिलूंगा जेठी बुन के लिए मेरे माँ का गौं का छिनु। गौं मा मैं ही छो कि बोले नहीं, यो जो गौं च, पाडलस्यूं को काटोल गौं, और बड़ो अच्छा देखा एक महिला शक्ति कुछ ना कुछ देखा एक छोटू सी जो एक माँ बड़ा थड़े चौपला हमारा पुराना गीत छिन, त गीत लगाला थोड़ा सी दुई वचन, त आप लोग सुणा और ज्यादा से ज्यादा लाइक शेयर करें ये वीडियो ते। राजा का बागान मा की डाली होली, राजा का बागान मा आम डाली होली, राजा का बागान मा आम डाली होली। आम तुम खैलिया पर भौंकी ना मड़कैया, आम तुम खैलिया पर भौंकी ना मड़कैया। राजा का बागान बैठे की डाली होली, बैठे डाली होली, सेब तुम खैलिया पर भौंकी ना मड़कैया, सेब तुम खैलिया पर भौंकी ना मड़कैया। फर्स्ट क्लास, सुंदर देखा मकान छिन बण्या देखा। उद्योग कम च अपड़ा घर मा, तुम अपड़ा फर्स्ट क्लास घाम तपणा जाए तक होंदा तो रात पुड़ी जावे। आज थोड़ा छिन ये। बच्चा ते पिलाणा छिन पाणी, ये बात सुंदर। ये देखा गाय की सेवा। गाय की। ये मा नाम बता तुम अपड़ो। विक्रम सिंह। अच्छा, नेगी जी। जी। अच्छा, गाय की सेवा कना छिन देखा तो खूब अपड़ा घारम। और यो चुंग घार देखा सुंदर। दूध पीना है ना? हाँ, शाम को दूध पीना तब। ये। हैं? ऊन के बुन मिन, मैं। ये। ऊन कक्ष में ते, आप। मैं तो बहुत दूर। कख? गंगा पार? क्या तो गिंठली? अच्छा। सिलाई बुनाई पर इनका रोजगार त यखम फूफू देखा, ये भट्ट भी धर्या छिन, देखा दी। सुंदर। मरसा लड्डू बणाणा ठंड हो जाए। ना। अच्छा। ये वीडियो तो जरूर खींच दिया ये। अच्छा। सबसे पहले वो शेरियों, देखो, बनो, अच्छा। जो भी सरकार चाहिए, ये कि पहले कुछ तो कह रहा बनो, हम को ना की। अच्छा। नहर निसन, कुछ निसन। गोणी बांदर वेगी नी जात। ना, गोणी बांदर छोड़ा, पहले नहर चाहिए। पहले नहर चाहिए नी। हाँ, ये सुंदर देखा एकदम चौला है जी। अरु बड़े बन पाणी नी, कुछ नी च। अच्छा। तो आपने दिखणो लगो कि नहर भी नी बोले, मा पाणी भी नी च, समस्या या च, ये गाँव की। सब मेहनत करी च, तो पाणी नी तो फायदा क्या च? अब बरखा बरखणी नी। अच्छा, और मैं तो काटोल धारामरगा। हाँ, आयाल। खास। अच्छा। धारामरगा बोल पर खास काटोल। अवनु मैं तो अच्छा, गाडा मरगा। देखा जख आप वल देखोल कि मैं लोग गौं मा रामलीला वीडियो बणे छा या गौं को वीडियो आप देख सकदा, गाडा मरगा बणे छा। अच्छा। प्याज पूज लगदो पर है, पर पाणी नी। चलो, धन्यवाद। टुपली, अरे फर्स्ट क्लास सब बण्या छन, देखा। इन देखा सभी आप सेल्फ डिपेंड हो जाल तो गढ़वाल मा पिछने डाल देखा। ये टुपला बणी फर्स्ट क्लास, टुपला चेणा वाला अब तो हिंदा दिन चलने पर अगले साल बिकला भी टुपला। हाँ, सही बात। तो ये है हाथ की कारीगरी अपनी, सब कुछ। ये बढ़िया, बढ़िया, फर्स्ट क्लास। तो मामा जी नमस्कार। मामा बुन मिलना आप अपना के लिए मेरे फूफू गौं चिक। ठीक ठाक मती। ना, नहीं कि मी। आप आरो हमारे भाभी जी छन। अच्छा, अच्छा। अच्छा, पाणी। अच्छा, अच्छा। नाम बता दें थोड़ा बढ़िया मा। अच्छा, अच्छा। नेगी। अच्छा, अच्छा। तो आप रिटायरमेंट छा? अरे कहाँ था, घर में। अच्छा, घरम, अच्छा, अच्छा, चलो, बढ़िया तो। अब खेती पाती खत्म हो गई। तो बढ़िया तो अपना घरम छा, फर्स्ट क्लास देख लिया जी। अच्छा, मेरे फूफ दगड़िया है। चलो। अच्छा, हम फूफ दगड़िया छा आप लोग? फिर छिन घर मा है। चलो, फर्स्ट क्लास। यार, यो जो घर देखा, फर्स्ट क्लास। खूब घाम लग्युं च यखम। सुंदर मिल दिख्याल देखा, सुंदर मकान बण्या छिन यख। और ये अधिक से ज्यादा मकान दिखे यखम। ताले लग्यां छिन दिखे यखम भी। अब लोग गयां होला ना, उना खेती बाड़ी मा, तो दिनो टाइम च सुंदर मकान बण्या छिन। और रस्ता बणु देखा सुंदर। इना बड़े निकल, इना बड़े।